हम माँ बानी, धरती माँ। आस्था एगो ऐसन शक्ति बा जे पर्वत के भी स्थान से डिगा सकेले। जेकर मन में ई आस्था और ई विश्वास बैठ जाए कि जीवन और मृत्यु त केवल ईश्वर के हाथ में बा, जे ई भेद पाले कि जियाए वाला और मारे वाला उहे परम परमेश्वर बा और केहू ना, ओकर मन से मृत्यु के भय निकल जाला। और जेकर मन से मृत्यु के भय निकल जाए उ जीवन के कौनो भी विपदा के सामना कर सकेला। प्रहलाद के मन में इहे अडिग विश्वास बा। ओके ज्ञात बा कि यदि विधाता ओके भाग्य में जल के मरल नैखन लिखले त आग ओके छू भी ना सकेले। हम त ई जाने के उत्सुक बा कि सिंहिका के का होखत बा, जे समझ रहल बिया कि अग्निदेव के वरदान ओकर इच्छा पूरा कर दिखाई। वो घड़ी आ ही गइल पुत्र, जेकर तू बड़ा उत्सुकता से प्रतीक्षा करत रहला। हमार भी जीवन के अनमोल घड़ी, तोहार भी जीवन के अद्भुत घड़ी पुत्र। जे भी चमत्कार के देखी भुला ना पाई, और जे भी चमत्कार के चर्चा सुनी सिहर उठी। रहत महाप्रलय तक आज के प्रदर्शन के चर्चा रही। चला पुत्र। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। सर्वेश्वर, सर्वेश्वर। नारायण नारायण। हे देवर्षि, पुत्र प्रहलाद अग्नि में प्रवेश करे जा रहल बा। ई देख के हम राव नारायण के सावधान करे गईनी त वो स्वयं अग्नि में तप रहल बाड़े, मानो उनकर शरीर से ज्वाला निकल रहल बा। रउआ बहुत दयालु बानी माते, ममता के भंडार बानी। प्रहलाद के स्नेह त रउआ के सब कुछ भुला देलस। का भुला देलस? इहे माते कि ये अवस्था में रउआ के उनके छुए के ना चाहत रहल। रउआ के ते याद ही हो कि माते, यही प्रकार यही अवस्था में एक बार कयाधु पुत्र प्रहलाद के छू ले रहली। उनका तो हाथ भी जल गई रहल। हाँ, हम तो सचमुच व्याकुलता में भूल ही गई रहनी। माते, पुत्र प्रहलाद के हम जौन योग ज्ञान देले रहनी वो हमार नारायण के ही तो देन रहल। जब ओकरा ये अवस्था में केहू ना छू सकेला त हमार नारायण तो योगेश्वर बाड़े, योग के स्रोत बाड़े, योग के आधार बाड़े, योग के आदि और अंत बाड़े, स्वयं योग बाड़े। ए अवस्था में तो रउआ अतिरिक्त उनका केहू निकट भी ना पहुंच सकेला। परंतु हे देवर्षि, हम तो उनके प्रहलाद पर आयल संकट के विषय में बतावे के चाहत रहनी। उहे समस्या लेके तो हम भी आयल बानी माते। हम भी यह बतावल चाहत रहनी, परंतु नारायण के यह अवस्था में देख के लागत बा कि हमके हमार समस्या के समाधान मिल गई। हमके हमार प्रश्न के उत्तर मिल गई माते। हमार तो सब शंका मिट गई। नारायण नारायण। ओम नमो
भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। पुत्र तोके भय तो नहीं लगत ना? कैसन भय बुआ श्री? हमके तो आनंद आ रहल बा। जैसे जैसे लपट हमार ओर बढ़ रहल बा, हमके विचित्र सा शीतलता के अनुभव हो रहल बा। लग रहल बा जैसे शीतल जल के लहर हमार शरीर के छू रहल होखे। ओम नमो भगवते वासुदेवाय। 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 बचावा! बचावा! बचावा हमके! हम चल रहल बानी, बचावा! बचावा! नहीं! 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 सिंगिका! प्रहलाद के विष्णु हमके बस कर देले। तोहरा के तो अग्नि दो वरदान देले बानी, ई कैसे भाई? प्रहलाद के माया शक्ति अग्नि के वरदान के मार दे देलस। ओकर मंत्र के शक्ति के आगे अग्नि देव की शक्ति क्षीण हो गई। ओके जीवित मत छोड़िया भ्राताश्री, मत छोड़िया भ्राताश्री। रुआ के भी मार डाले।
नहीं। सिंह सिंह का नहीं। विष्णु हमार बैरी, तू आज अपन बैरी की शक्ति दिखा दे, किंतु अब तू हमार शक्ति देख पे। तू हमार भ्राताश्री हिरणाक्ष के वध कैला, हमार बहन सिंहिका के जला के राख कर देला। हम तो के कदापि क्षमा नहीं के करब जब तक हम तुहार सर्वनाश न करबे, चैन के एगो सांस भी ना ले। अब तू हमार क्रोध के प्रकोप से बच ना सकेला, सुन ला तू। हमार पुत्र, पुत्र, हमार पुत्र, हमार लाल, हमार पुत्र। धूर्त, हत्यारा, तो विष्णु हमार भ्राता श्री हिरणाक्ष के हत्या कैले रहले, और तू हमार बहन सिंहिका के हत्या कैले। अब चाहे कुछ भी हो जाए, हम तो के जीवित न छोड़ा। चल माते, माते, स्वामी, स्वामी हमारे पुत्र के छोड़ दे। माते, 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 हमारे पुत्र, हमारे पुत्र। सेनापति, यदि एक एक केहू भी भोजन अथवा जल दिहलस ता ओकर वध कर दिहल जाई। एक एक कुछ न मिले के चाहिए। सूर्य के किरण तक एकर समीप न पहुंचे के चाहिए। ई अंधकार में ही जी, और अंधकार में ही आपन सर पटक पटक के आपन प्राण त्याग दी। देखनी रहुआ महादेवी, सिंहिका के आपन भूल के विस्मरण भइल और ओकर दंड भी मिलल। हे दया सागर, हे करुणा सिंधु, रउआ के कोटि कोटि धन्यवाद। रउआ हमार पुत्र की रक्षा कैनी। महादेवी, अग्निदेव जौन अग्नि प्रज्वलित कैले रहले, ओमे सोना भी रहल और कोयला भी। प्रहलाद सोना रहल जे तप के कुंदन बन गई, और सिंहिका कोयला रहल जे जल के राख हो गई। हम वास्तव में बहुत प्रसन्न बानी कि अग्निदेव सिंहिका के जला के भस्म कर दिले। केवल सिंहिका के ना महादेवी, सिंहिका के रूप में यज्ञ में पाप, खोट, असत्य और अहंकार के जला के भस्म कर दिहलस। यज्ञ त संसार के तन मन के सारा मैल जला के राख कर दिहलस। सिंहिका त जल के भस्म हो गईलस, बाकी अपना पीछे इतिहास छोड़ गईलस। कैसन इतिहास कमल नयन? सिंहिका अग्नि में जल के होलिका बन गईलस। ओकर सिंहिका नाम भुला दिहल जाई महादेवी। इतिहास होके होलिका कह के पुकारी। एगो नया परंपरा जन्म ले चुकल बा महादेवी। वसंतोत्सव में होलिका के जला के पाप के अंत करे के एगो परंपरा बन जाई। पाप के होली जलावल जाई और उत्सव मनावल जाई रंग खेल के, गुलाल उड़ा के। महादेवी, होलिका अब सदा खातिर असत्य के पराजय के एगो प्रतीक बन के रहे। परंतु हे सर्वेश्वर, रउआ देखब अब हिरण्यकश्यपु आपन सारा क्रोध अग्निदेव पर उतारी। उ बल खा रहल बा,
कहे कि अग्निदेव सिहिका के जौन वरदान देले रहले उ तो असफल हो गईल। हमके अब अग्निदेव से सहानुभूति हो रहल बा। महादेवी, जौन प्रकार अग्नि यह पाप के गला त सकेले परंतु जला न सकेले, वही प्रकार हिरण्यकश्यपु देवता लोक के आतंकित अवश्य कर सकेला परंतु उनके मार न सकेला। यही से त हम मोहिनी रूप धारण करके देवता लोक के अमृत बटले रहनी कि सब देवतागण जन्म और मृत्यु के चक्र से बाहर निकल आवे। महादेवी, सिंहिका त आपन करनी के फल पैलस, ओके दंड मिलल। बाकी अग्निदेव के भी यह प्रश्न के उत्तर अवश्य देवे के होगी कि सिंहिका के चरित्र के जान के भी वो ओके इतना महान वरदान काहे देले। और अग्निदेव के वह उत्तर मनुष्य के कर्म के सही मार्ग दिखाई। महादेवी, आज फिर हमके इंद्रलोक में आवे के पड़ल, इंद्रासन पर बैठे के पड़ल, केवल तू देवता लोक के ही स्मरण करावे के खातिर की अभी तक देवलोक के स्वामी हम बानी। हम भगवान हिरण्यकश्यपु, अभी तक ही आसन हमार बा, हमार अभी तक। तो सब हमार अधीन बनो। हम तो सब पर विजय प्राप्त कैले रहनी, तुम सब पर। हम तू लोग के अहंकारी सर अपन शक्ति से झुकौले रहनी, अपन शक्ति से झुकौले रहनी। हम अग्निदेव, कहां बाड़ा तू? सामने आवा। तू स्वयं के देवता कहेला, स्वयं के श्रेष्ठ समझेला। धिक्कार बात तुहार देवता होके पर, धिक्कार बात तुहार शक्ति पर, धिक्कार बात तुहार वरदान पर। काला बात तुहार देवत्व से, काला बात तुहार वरदान के। अग्निदेव, तू हमार बहन सिंहिका के वरदान दे ले रहा कि अग्नि होके क्षति न पहुंचा सकेले, किंतु तुहार तुच्छ और चीड़ वरदान परीक्षा के पहला आघात भी सहन ना कर सकलस, पहला आघात भी ना। और हमार बहन जल के भस्म हो गईलस। केवल तुम्हार कारण अग्निदेव, केवल तुम्हार कारण। हमार बहन तुहार उपासना कैले रहलस और तू ओकर ही फल देला। अग्निदेव, ही फल देला। हे असुरराज, हम वरदान देत समय सिंहिका के चेतावनी देले रानी। कैसन चेतावनी? हमो के सावधान कर देले रानी, ई वरदान के दुरुपयोग ना कइल जाए, ना तो ये अपन प्रभाव खो बैठी। हम सिंहिका के तपस्या से प्रसन्न होके ओके ई वरदान आत्म सुरक्षा खातिर कवच के रूप में देले रहनी। एके शस्त्र के रूप में केहू के वध करे खातिर ना। सिंहिका एके अपन कवच के स्थान पर प्रहलाद के हत्या करे वाला शस्त्र बना देली और वो प्रभावहीन हो गई। प्रभावहीन हो गई तुहार वरदान। हाँ असुरराज, वरदान केहू खातिर अपन सुख के कारण होके के चाहिए, केहू और के दुख के कारण ना। और सिंहिका इस सत्य के भुला देली, ऐसे उहे भइल जौन होके के रहल। एमे हमार कोनो दोष नहीं खे और ना हमार दिहल वरदान के। असुरराज, छली बाड़ा तू, कपटी बाड़ा तू समस्त देवता, और सबसे बड़ कपटी बात तू लोग के विष्णु। यदि तू सबके छल से अमृत ना पिलौले होखत तभी यही घड़ी यही स्थान पर तू सबकर सिर धड़ से अलग कर देती। सेनापति अश्वमित्र,
आज्ञा भगवान। ले जा इस समस्त देवता लोग के और डाल दे इनके कारागार में, जहाँ ई भी प्रहलाद की भांति अन्न और जल खातिर तरसत रहे, आजीवन सड़त रहे। ले जा। राव आज्ञा के पालन होके। सैनिक ले चला देवता लोग के। ऐसे ना, ओइसे ले जा जेकर ई देवता योग्य बाड़े। भेड़ बकरा के भांति हाकत ले जा इनके। चल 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 रे, चल। दुष्ट प्रहलाद, तुहार माता श्री हमार प्रियतमा हमार जीवन संगिनी सिंहिका के हत्या कर दिलस। हमार मन ई माने खातिर तैयार नहीं के पिताश्री। काहे? का तू अपना आंख से उनका विवशता से तड़प तड़प के जरत और मरत ना देखला? देखले रानी पिताश्री, देखले रानी। परंतु अग्नि में तो पहले भी प्रवेश कैले रहली और वे कहत रहनी कि उनके कभी तनिक सा भी क्षति ना पहुंच पाइल। बाकी ई बार अग्निदेव के दिहल वरदान असफल काहे हो गइल पिताश्री? यही से कि यह बार वो अकेले ना रहली, प्रहलाद भी रहल उनका संगे। प्रहलाद के लगे मायावी शक्ति बा। वो सिंहिका के वध कैल चाहत रहल। वो अपन मायावी शक्ति से उनकर वध कर दिलस। वो हत्यारा हमनी के समस्त कुल के बैरी बा। यदि ऐसन होखत पिताश्री तो वो हमार जीवन काहे बचावत? हमके तो नाक डस ले रहल। उस समय तो प्रहलाद हमार निकट भी ना रहल। वो हमनी कुल के बैरी होखत पिताश्री तो वो हमार मृत शरीर के लगे आवत ही काहे? परंतु आइल वो अपन विष्णु से हमार जीवन के भिक्षा मंगलक और हम फिर से जीवित हो गई नी पिताश्री, फिर से जीवित हो गई नी। ऊ तो के सम्मोहित कर देले बा। तोहार मस्तिष्क पर ऊ नियंत्रण पा लेले बा। तू उहे सोचबा जौनु चाहत बाकी तू सोचा, तू उहे करबा जौनु चाहत बाकी तू करा। ई भी ओकरे मायावी शक्ति के प्रभाव बा। परंतु आपन प्रियतमा, आपन पत्नी सिंहिका के सौगंध, तोहार तर्क संगत बात भी हमके उसे सिंहिका के वध के प्रतिशोध लेवे से ना रोक सकेला। हम अपन मायावी शक्ति से होकर मायावी शक्ति के चकनाचूर कर दे। वो मूर्ख नहीं खे जानत कि काम रूप नरेश विप्रचित्ति के बाड़े का बाड़े। पिताश्री नारायण नारायण। स्वागत बा देवर्षि, राउर स्वागत बा। आज हमके कैसे स्मरण कैला? राउर स्मरण तो हमार जीवन के उद्देश्य बा, हमार जीवन के सर्वस्व बा। हमार जीवन ही बा लक्ष्मी नारायण। हमारा और कार्य ही का बा राउर स्मरण कैल और राउर चर्चा। बताई का समाचार सुनावे आइल बानी? सृष्टि के कौन भेद, कौन समाचार, कौन रहस्य रउआ से छिपल बा लक्ष्मी नारायण? हम तो बस आपन एगो उलझन सुलझावे, आपन प्रश्न के उत्तर पूछे राउर सेवा में उपस्थित भइल बानी। तब पूछी ना। हे लक्ष्मी नारायण, रउआ माया के स्रोत बानी, माया के भंडार बानी, माया के रचयिता बानी। फिर विप्रचित्ति कौन मायावी शक्ति के बात कर रहल बा? का ऊ कोनो नया मायावी शक्ति के आविष्कार कैले बा? हे देवर्षि, विप्रचित्ति कोनो योगी नहीं खे जे कोनो शक्ति के आविष्कार कर ली। वो तो केवल एगो भिक्षुक बा, एगो याचक बा। ओकर लगे जौन भी शक्ति बा वो मांगल बा, चुरावल बा। हे देवर्षि, जौन प्रकार यदि कोनो व्यक्ति उधार लिहल धन के यदि आपन संपत्ति मानी तब बहुत शीघ्र कंगाल हो जाई, ओही प्रकार यदि कोनो व्यक्ति मांगल शक्ति के आपन शक्ति समझे लागी
त अति शीघ्र शक्तिहीन हो जाई। कर लेवे दीही ओके परीक्षा ये शक्ति के, क्षण भर आनंद उठा लेवे दीही ओके ये शक्ति के। वो बेचारा का जाने कि जहां से ओके ई एगो शक्ति मिलल बा उहां त महान शक्ति के भंडार बा। हम देवर्षि हम विप्रचित्ति के ये क्षणिक आनंद के भंग नहीं करे के चाहत। देखी त सही वो मूर्ख कितना प्रसन्न हो रहा बा। श्री रउआ प्रणाम। हमके बुआ श्री के मृत्यु के बहुत दुख बा। हम स्वयं रउआ लगे शोक व्यक्त करे खातिर आवे चाहत रहनी, किंतु दुष्ट, तू हमके भी अपन छल कपट में फंसावे के चाहत बाड़े, किंतु हम तो के ऐसा मृत्यु देव जे तू कबो सोचले भी ना होकबे। विष्णु तत्व के अग्नि में जर के मरे से बचा ले, किंतु देखत बानी जल में डूब के मरे से कैसे बचाई हैं। हाँ? दुष्ट, तोर त नेत्र बंद बा, तू त अपन दुखद अंत देख भी ना पैबे। जो डूब मरे सागर के तल में। हाँ? ले लीनी हम सिंहिका के वध के प्रतिशोध। ये धूर्त अब सागर के तल से कभी ऊपर ना आ सकी। ये सागर के तल एकर समाधि बन जाई। का भइल कमल नयन? राउर पुत्र प्रहलाद ननिहाल की यात्रा पर निकलल बा महादेवी। ननिहाल की यात्रा? कहाँ? रउआ भूल गई नी महादेवी। ए बार रउआ सागर पुत्री के रूप में जन्म ले बानी, त सागर राउर पिता भइले और उनकर घर प्रहलाद के ननिहाल ही त भइल। विप्रचित्ति प्रहलाद के सागर में फेंके निकलल बा। पिताश्री नैखन जानत कि हम प्रहलाद के अपन पुत्र मन ले बानी। कुछ अनर्थ ना हो जाए, ओकर रक्षा करी प्रभु। जैसन राउर इच्छा। जाने कौन भाई सुंदर बालक, मुख पर इतना तेज कि आंखें नहीं खे ठहरत। कैसन मीठा निद्रा में सुत रहल बाऊ। बाकियों के जगह के पूछल भी तो उचित ना होखी ना। जाने कैसन सपना देख रहल होखी। किंतु ये कमल हमसे कह रहल बा कि निश्चित ए मनमोहक बालक के संबंध हमार जमाता श्री हरि विष्णु
और पुत्री लक्ष्मी के संगे बा। कमल जौन हमार जमाता के हाथ के शोभा भी बा और पुत्री लक्ष्मी के आसन भी। राजकुमार, प्रहरी शीघ्र एने आवा। राजकुमार कहवा गइलन? श्रीमान अभी तो यहीं रहले। केहू कारागार के द्वार खोलले रहल? ना श्रीमान, जब से भगवान हिरण्यकश्यपु राजकुमार के यहाँ बंदी बनौले बाणे तब से द्वार खुलल ही ना। जाने का रहस्य बा। हमके तुरंत भगवान के एकर सूचना देवे के होखी। हे जनार्दन, ए समय राउर कमल कहाँ बा? महादेवी, रउआ अपन पुत्र प्रहलाद के रक्षा कइल जाए के इच्छा प्रकट कैले रहनी ना। हम अपन कमल के ओकर शैया बना देहनी। राउर पुत्र चैन से सो रहल बा। हमार पुत्र सकुशल तबाना? महादेवी, जे सकुशल ना होखेले उ इतना गहरा और मीठा नींद कहाँ सूत पावेले। ऐसन निश्चिंत निद्रा तक केवल उनके ही भाग्य में होखेला जे स्वयं के पूर्ण रूप से ईश्वर के समर्पित करेले। रउआ घबराई मत, राउर पुत्र सकुशल बा। विश्वेश्वर सत्य कह रहल बाड़न पुत्री। प्रणाम पिताश्री। प्रणाम सागर देवता। प्रणाम। हम राउर स्वागत करतानी। कमल के शैया बनल देख के ही हमके अनुमान हो गए रहे कि ऊपर सुतल बालक के संबंध अवश्य हमार जमाता और पुत्री से बहुत होखी। गहरा संबंध बा पिताश्री। प्रहलाद इनकर भक्त बा और हम ओके अपन पुत्र मान लेले बानी। तबे तो हम सोचत रहनी कि इतना छोट आयु में ओकर मुख पर इतना तेज, इतना प्रताप कहाँ से आयल। अब ज्ञात भइल कि ई ओकर भक्ति भावना और तोहार प्रेम के चमत्कार वो बा। ए समय कहाँ बा पिताश्री? आपन ननिहाल में बा, नानी नाना के लगे आयल बा। समस्त सागर संसार ओकर अतिथि सत्कार में जुटल बा। कहाँ लुप्त हो गई दोस्त? कहाँ लुप्त हो गई? सिंहिका सत्य कहत रहल कि वो धूर्त मायावी शक्ति प्राप्त कर लेले बा और जेकर प्रयोग वो हमार विरुद्ध करे के चाहत बा, भगवान हिरण्यकश्यपु के विरुद्ध। जा ढूंढा होके, हर ओर ढूंढा, हर स्थान पर ढूंढा, और यदि वो मिल जाए तो ओके पकड़ के, जकड़ के, घसीट के हमार लगे लावा। नाता ई जान ला कि यदि असफल भइल त निर्जीव हो जाइबा। जा ढूंढा होके। ना सर्वशक्तिमान, ई बेचारा प्रहलाद के ना ढूंढ पई है। काहे ना ढूंढ पई है? काहे कि हम ओकरा सागर के गर्भ में फेंक देले बानी और अब तक वो वहां से भुखाइल मछली के पेट में पहुंच चुकल होखी। अर्थात कि तू ओके कारागार से निकाल ले गई रहल? हाँ, हम ले गई रहनी। वो हमार जीवन संगिनी के जरा के भस्म कर देले रहल और हम ओकरा सागर के जल में डुबा के मार देहनी। हत्यारा, दुष्ट, तोहार हाथ हमार पुत्र के रक्त से रंगल बा। तू लोग हर जतन करके देख लेला। जब तू लोग हमार पुत्र के कुछ ना बिगाड़ पैला त तो कायर के भांति ऊपर ओ समय वार कैला जबकि वो सूतत रहल। तो हमार पुत्र के हत्या कैले बड़ा। हम तोहरा के कभी क्षमा ना करब। हत्यारा बड़ा तू, हत्यारा बड़ा तू लोग, हत्यारा बड़ा। हे समुद्र देव, हम रवा से अपन पुत्र वापस ले। रवा के हमार पुत्र वापस लौटावे के ही होगी, लौटावे के ही होगी हमार पुत्र वापस। हमार पुत्र, हमार लाल,
हमार लाल, हमार लाल, हमार पुत्र, हमार लाल, हमार पुत्र, हमार लाल, हमार लाल, हमार लाल, हमार पुत्र। हे सागर देव, रवा विशाल बानी, रावर हृदय विशाल बा। संसार कहेला कि रवा इतना उदार बानी कि रवा की कुछ भी भेंट कर जाए तो रवा ओके स्वीकार करके ओके लौटा देनी। हे सागर देव, दानव राज कामरूप नरेश विप्रचित्ती हमार पुत्र प्रहलाद के बलि के रूप में रावर गोद में फेंक देले बाड़े। एगो दुखियारी माँ की पुकार सुन ले सागर देव, हमार पुत्र प्रहलाद के रावर गोद से निकाल के हमार गोद में डाल दी। एगो माँ के गोद सूना बा सागर देव। एगो माँ अपन पुत्र के जीवन के भीख मांग रहल बिया। हे सागर देव, हमके हमार पुत्र लौटा दी, हमके हमार पुत्र लौटा दी, हमके हमार पुत्र लौटा दी। देखनी रहुआ विधि के विडंबना महादेवी। पुत्र अपन ननिहाल में चैन की नींद सूत रहल बा और अनजान माता समुद्र के लहर से उलझ रहल बिया। ममता यही के तो नाम बा कमल नयन। पुत्र भले कितना ही सुखी होखे, परंतु यदि माता के आंख से ओझल होखे तो माँ के पल भर भी चैन ना पड़ेला। उतर पुत्र के मुख देख के ही जियले। बेचारी कयाधु, ओके तो ई भी पता नहीं खे कि ओकर पुत्र कहाँ बा, कहाँ कर रहल बा। हमके तबाही बा कि कयाधु कहीं पुत्र वियोग में पागल होके डूब के अपन प्राण न दे दे। हाँ महादेवी, वो तो सागर में आगे बढ़त ही जा रहल बिया। रउआ के ओकर प्राण के रक्षा करे के होगी कमल नयन। महादेवी, सागर तो राउर मायका बा, हमार तो ससुराल बा, और ससुराल में अपन अधिकार और शक्ति के प्रयोग हमके अच्छा ना लागेला देवी। देखी, पिता के घर पर तो पुत्री के अधिकार होखेला, यही से वहाँ हस्तक्षेप के कष्ट तो रउए के करे के होखी देवी। राहुल इहे इच्छा बा त जात बानी। कयाधु के ऐसे डूब के मरे ना देव हम, वो भी वहाँ सागर में जौन की हमार मायका बा। सागर ने जिस पल सुनी माँ की करुण पुकार, पिघल गया कोमल हृदय, उमड़ा प्यार अपार। कितनी कठिन परीक्षा जिसका और न छोर, होनी कहती है अभी, होना है कुछ और, होना है कुछ और। जो सुनेगा ये पुराण पाएगा सुख और ज्ञान, पाएगा सुख और ज्ञान। कर्म को ही धर्म जान, प्रेम की तू छेड़तान, प्रेम की तू छेड़तान। बीते युग बता रहे हैं, बीते युग बता रहे हैं, सत्य पथ पे चल सुजान। विष्णु पुराण